जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। ई रिपोर्ट में आप लोग के हम बतावे जा रहल बानी की बड़ा दिन यानी कि 25 दिसंबर के खेसारी लाल यादव के एगो नया धमाका नया गाना के फुल वीडियो रिलीज कइल जा रहल बा आप लोग के बीच। जी हाँ भाई लोग, ई गाना के पोस्टर आप लोग स्क्रीन पर देख रहल बानी जा। ई गाना के नाम बाटे छू के छोड़ देलस। जी हाँ भाई लोग, ई खेसारी लाल यादव के नया गाना बाटे। ई गाना के फुल वीडियो 25 दिसंबर के सुबह 10 बजे वेब म्यूजिक पर रिलीज कइल जा रहल बा। आप लोग के बता दी कि ई गाना के टीजर वेब म्यूजिक पर रिलीज कर दिया गइल बा। फुल वीडियो काल यानी कि 25 दिसंबर के सुबह 10 बजे रिलीज कइल जाई वेब म्यूजिक पर। ई गाना में आप लोग खेसारी लाल यादव के फीट गायल के रूप में रक्षा गुप्ता के देखम जा। ई गाना के मुकेश मिश्रा लिखले बारे और ई गाना के म्यूजिक से आर्या शर्मा सजैले बारे और ई गाना के वीडियो डायरेक्टर आर्यन देव बारे। जी हाँ भाई लोग, तो कल एगो खेसारी लाल यादव के नया गाना के फुल वीडियो आप लोग के बीच रिलीज कइल जा रहल बा। जौन गाना के पोस्टर आप लोग देख रहल बानी जा, तो आप लोग के पोस्टर कैसा लागल और कितना लोग ई खेसारी लाल यादव के फुल वीडियो ई गाना के इंतजार कर रहल बा। और ई वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा और कमेंट में बताई जा। जय भोजपुरी।